संगीत जौन है बाकी का कर देखे मानव के जीवन धन्य हो जाला जब मनुष्य के शिक्षा से पहले संस्कार की प्राप्ति हो जाए खूब सुंदर शिक्षा हो क्या तरह संस्कार से भेंटे नहीं के भाई तो वो शिक्षा बेकार बा। शशि बाबा के गोड़ लगत तनी तनी से आई माला से एगो स्वागत करब हम बहुत बड़ प्रेमी हमनी के राव सब तनी ताली बजा जिस मानव को शिक्षा से पहले संस्कार हो जाए बिजनेस करने से पहले उसका सुंदर व्यवहार हो जाए और भगवान को समझने से पहले वो माता पिता को जान जाए वो व्यक्ति महान हो जाता है नहीं तो खूब सुंदर शिक्षा तारा मिलल आ संस्कार नहीं के तो शिक्षा बेकार बा। खूब बढ़िया बिजनेस कैले बड़ा अगर व्यवहार बढ़िया नहीं के तो तार बिजनेस चले वाला नहीं आ खूब रोज दुर्गा जी के हनुमान जी के राम जी के कृष्ण जी के पूजा करो तारा अपना माई बाबू के नहीं खा पूजा तो सब पूजा बेकार बा। अपना माई के गाड़ी देख के विंध्याचल वाली माई के चुनरी चढ़ेबा तो माई तरह का आशीर्वाद ना दी ऐसे अपना माई के पूजा करो अपना माई के खुश करबा हर देवी देवता खुश हो जाए तहरा से तहार माई बाबू खुश हो जाइए। 500 रुपया के पुरस्कार हमारा शशि बाबा देनी हम गोड़ लागत बारे मौसा बा भक्त कल के माई बहुत पुरस्कार बा चरण में झुकवले बा निभाल हो ए माई कोई बेटा चरण में झुकवले बा निभाल हो गोपाल पर किया चरण में झुकौले भाल हो गोपाल पर खियाल ख्याल कदम मैया हो ख्याल कदम ख्याल कदम मैया हो ख्याल कदम मैया चरण में झुकवले बानी भाल हो माननीय मुखिया जी हमने के गार्जियन मनी सुरेश भैया बहुत बहुत पुरस्कार देने देखी है हरद्वार सिंह जी दूध व्यवसाय संघ के अध्यक्ष बने यहाँ के भी 500 रुपया के पुरस्कार 500 रुपया पुरस्कार हमारा के दिहानी माननीय मुखिया जी हम प्रणाम करब भक्त के माई चरण में झुकवले बानी भाल हो चरण में झुकवले बानी भाल हो गोपाल पर खिया स्टेट बैंक डुमराव के माध्यम से पुरस्कार मिलल पिंटू मुखिया जी पुरस्कार देनी 500 रुपए का हम प्रणाम करते महासचिव भी बानी पार्टी के हम प्रणाम कहने हैं भक्त कल के भाई हम सुनले बानी सब तोहार कृपा होला तोहरे कृपा होला तो केहू गावेला बजावेला सुनेला सुनावेला इ तोहार कृपा हम आई तोहार कृपा होला उ गायक होला केहू एमपी विधायक होला
तहार कृपा जो ना पसहट जकरा पसहट जला उहे बेटा अंड बंड बोले ला जाके ना लायक उहे बेटा झलिवा होला माई ओए भाई तोहरे कृपा से केहू वरुणा गोपाल जी जादू हमार मिता बने हम गोड़ लागत नहीं तोहरे दया से केहू दया शब्द बा दो या में पैया आये शब्द के उलट दिया के पहले कह दिया दो के बाद में कह दिया याद करब तब हम माई के दया हो बाकी याद करब तब तोहरे दया से केहू बोला गोवैया तोहरे दया से केहू कर तो तोहरे दया से केहू बनेला गवैया तोहरे दया से केहू करे तभी दैया ए माई हमहू तोहरे बालक हई सुनील भैया हमहू आई है ने हई तहरा गोदिया के लाल हो बना रहा चेला हम हई तहरा गोदिया के लाल हो गोपाल पर किया गवैया हनुमान जी फसाई हनुमान जी के मूंगफली बेचात रहो ये 5 गो रुपया हमने के 5 साल से देता रहा उहे नो अब महंगाई आ गई अब बढ़ावे के काम बाहु में हां जी चलिए बेदाम हमरा राम जी भैया महोदय के माध्यम से राम जी जादू हजारों हजार के पुरस्कार देने जय हो और हमरा उदय बाबा रमडीहा वार्ड साहब छोटक भैया के माध्यम से भी पुरस्कार आई हम एगो बाबा के माला देते उठिए जाए कल कनी ना रवा हमारा कुंवर जी के टाटा में प्रोग्राम रहे यहाँ के घर तारीख पर होता नहीं टाटा से ही भागल हम आवत नहीं मुखिया जी कहने की बहना नहीं खिदल हमने के एजा बहना के फिर में हमने के थोड़े रहे वो है नो लास्ट गीत के भाव भक्त गल के माई तोहार कृपा भइल तो रातों रात रानू मंडल स्टार चढ़ा गइल तोहार कृपा भइल हमने के गुरुजी पर विश्व विख्यात कहा गइले वही तरी तरीका से हमनी पर दया कर हाय भाई व्यास राधा कृष्ण जी के खुदुरा बाटा लगा जत दिक्कत होई नो हो जाए ले ले लगा व्यास राधा कृष्ण जी के सपना सबरलू लात मक्केश रफी के करवाल लगावल बना जल्दी कदना जनार्दन के अरे निहाल हो विनोद चौधरी कार्यकर्ता बने पुरस्कार देने हार्दिक स्वागत अभिनंदन रहता कदना जनार्दन के निहाल हो हई दुगो एगो और 50 दे दी है अब हमने के उड़ान बोले के बाबा जी
हमारा सुरेंद्र बाबा जगदीशपुर के माध्यम से पुरस्कार मिलल 500 रुपया के पुरस्कार हमारे के भेजौने है पप्पू बाबा देवढ़ी से। हार्दिक स्वागत रही। कदना जनार्दन के निहाल हो और आगे अरे गोपाल परखी जनार्दन के निहाल गोपाल पखिया आधार कार्ड पर लिखे